तो स्वागत है भाई मन के अनदर बकचोदी भरे रोस्ट वीडियो में। तो सबसे पहले ये वीडियो देखा, फिर अंगाकर रोटी खा के एखर गांड मारहूं। सर, हम ये कहना चाहते हैं कि जितने लोग भी रामायण पढ़े हैं या देखे हैं, उनसे बस हम एक ही सवाल पूछना चाहते हैं कि रामायण में महायुद्ध हुआ और उसमें हजारों सैनिक मरे, मगर संजीवनी बूटी सिर्फ लक्ष्मण जी को ही क्यों पिलाया गया? तोला तोर सवाल के जवाब मिल जही, लेकिन पहली मोर सवाल के जवाब दे। अच्छा। तोर अम्मा के बिहाव होइस, 100-200 आदमी बरात गिस, बैगन। लेकिन ओला सिर्फ तोर बाबू ह काबर चोदथे? अरे तेरे दाई के पुदी, लक्ष्मण जी ह सिर्फ बेहोश होय रहे, ओखर मेर सुबह तक के टाइम रहे जड़ी बूटी लाए के, अउ बाकी जेन शहीद होय रहे ना, उमन वीर गति ल प्राप्त होय रहे सैनिक मन ह। का रे लौड़ा झांट भर के ज्ञान धर के आ जाथव तुहर दाई ल चोदव गोबर म घुंडा के। तब भाई रे, इसना चोदू लौड़े बर दू लाइन बोलना चाहत हूँ लास्ट में मैं ह। आइए देखते हैं, बैठन मजा आएगा। के ज्ञान हवय बड़ भारी, तोर दाई ल चोदव रे बुरमारी। एक लास्ट शायरी अउ भाई रे ओखर बर। बाप रे! के बुजुर्ग ल कहिथन हमन सज्जन, अउ तोर दाई ल चोदा अमिताभ बच्चन।